तेजोमयं कलाभिकर्पूरैः निबिडितम् अधस्वद्भोगेन प्रतिदिनमिदं रिक्तकुहरं विधिर्भूयो भूयो निबिडयति नूनं तव कृते पुरारातेरन्तः पुरमपि ततः स्वच्छचनयो सपर्या मर्यादा तरलकरणानामसुलभा तदा ये ते नीता शतमकमुखा सिद्धिमतुलां तव द्वारोपन्तः स्थितिविरनिमाया विरमणा परत्रं वैरात्रं कति कति भजन्ते न कवयः श्रियो देव्या भोवा न भवति हरिकैरमिलनैः महादेवं हित्वा अवससि सखी नाम चरणे कुचाभ्यामासङ्गः पुरवकतरोरप्यसुलभः गिरामावुर्देवीं गृहिणीमागमविदो हरे पत्नीं पद्मां हरसहचरे मद्रितनयां तुरीयाकापि त्वं दुरधिगमनिस्सीममहिमा महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्ममहिषी कदा काले मातः कदय कलिलालक्तकरसं पिबेयं विद्यार्थी तव चरणनिर्देन जलजलं प्रकृत्या मूलानाम् अपि च कविताकारणतया कदा दत्ते वाणी मुखकमललाम्बूलरसनां सरस्वत्या लक्ष्म्या विधिहरिसपत्नो विहरते रते पातिं रत्यं शिथिलयति रम्येण वपुषा चिरञ्जीवन्नेव शपितपशुपाशं व्यतिकरः हरानन्दाधिक्यं रसयति रसं त्वद्वचनवान् प्रदीप